बाड़मेर री पावन संतों री तपोभूमि माथे बाड़मेर ऊं पधारिया सभी सज्जन माता बहनों और मंच पर विराजमान अतिथि सबां रो बहुत बहुत स्वागत है। कोई कियो के बाड़मेर री कांई पहचान है, तो कवि लोग दो शब्दां में लिखियो कि बाड़मेर री पहचान तो बहुत बड़ी है, जठे ऊंचा ऊंचा टीला, बाणे माथे ऊंटां री कतार। और भाई रमेश जी बतायो, घूंघटाली गोरड़ियां ने मूछियाला मोटियार। अरे ऊंचा ऊंचा टीला माथे ऊंटां तणी कतार, ऊंचा ऊंचा टीला माथे ऊंटां तणी कतार। अरे घूंघट वाली गोरड़ियां जठे मूछाला मोट्यार, पचरंग पहाड़ां री धरती रो करमा, मीरां री धरती रो हीरो, कित रोज करां म्हे बखाण, कण कण सूं गूंजे जय जय राजस्थान। तो सर्वप्रथम बाड़मेर री धन्य धरा ने निवण करता थका, मंच पर विराजमान संत महापुरुषां ने निवण करता थका और पूरा भारतवर्ष री मुख्य धाम जठे तेजा बाबा रो जन्म वियो, बांरा मेन धाम रा भोपाजी दरियावजी बापजी हूँ प्रणाम निवण करता थका आपने जेड़ा भी भजन आवे, जेड़ी भी मारूं हाजरी लागे, आपरे बीचे प्रस्तुत करूं। और भी खूब सारा कलाकार अपणे बीचे आयोड़ा है। एक बार सभी भक्तां माथे जोरदार ताली बजाओ। सबों पहली मारो निवणो तेजा दर्शन समिति रा सभी सदस्य जका बढ़ चढ़ और तेजाजी महाराज री कीर्ति ने जन जन तक पहुंचावे। भाई साहब ब्रह्मदेव जी आपरी सरकारी नौकरी हूँ छुट्टी ले परा और तेजाजी महाराज री कीर्ति आप तक पहुंचाने रो प्रयास करे। बहुत बहुत साधुवाद। दूसरो, मैं बाड़मेर में ज्यों ही आयो, किसान केसरी स्कूल में मैंने जाणो हुयो तो बठा रा प्रेमाराम जी भादू और डॉक्टर साहब रूपाराम जी जाखड़ स्कूल रो मने कमरो बतायो तो बीं में मने बहुत अच्छी बात लागी कि जातिवाद हूँ ऊंचा उठ परा और बाड़मेर में जिता ही संत, सूरमा, शहीद, भगत विया जकां री सबां री फोटोआं लागोड़ी, चाहे RS हो, चाहे IPS हो, बहुत अच्छी बात लागी। एक बार एड़ा भक्तां माथे जोरदार ताली बजाओ। मंच माथे विराजमान गुरु महाराज और माताएं बहनाई, तेजाजी महाराज रो जागरण है, लेकिन जठे भी जाऊं दो बात घरे ले जावे जेड़ी किया करूं। जागरण में आदमी कांई सीखिया करे, कोई हक री चीज वे जकी घरे ले जावे, माँ बाप भी खुश हुए कि मारो बेटो, मारा टाबर कीं लेर आया। ठीक है ना? महात्मा लिखियो, पहले किण को मनाविए, किण का लीजे नाम, मात पिता गुरु आपणा, अलख पुरुष का नाम। माता पिता तो कईयां रा हाथे अर कईयां रा घरे रेखा, लेकिन गुरु महाराज अठे ऊपरे विराजमान है। अभी बदलतो जमानो है सजनो, ज्यों आदमी कने ज्यादा पैसा विया, गरीबी ज्यादा वे जणा माँ बाप प्यारा लागे। जिता ही लखपति करोड़पति आदमी विया, अमेरिका तक पहुंचिया, तो माँ बापां ने पहली वृद्धाश्रम में घाले और पछे अमेरिका री फ्लाइट रो टिकट बणावे, एड़ा लोग भी दुनिया में है। आपरे माँ बाप वाते जोरदार ताली बजाओ, क्योंकि माँ बाप आपां ने आ दुनिया दिखाई, बां लोगां ने आपां भूलगा। महात्मा संसार में बताया कि पहला गुरु भी माता पिता है। पहला गुरु है मात और पिता, रज बिरज का वे है दाता। भूलजो सब कुछ मगर माँ बाप ने मती भूलजो। जलमियो जणा हंसिया घणा, देवी देवता पूजिया घणा, आदमी रो जन्म नी वे नी खेड़ी खेड़ी बांटको पूज ले। और थोड़ो ताव तप चढ़ गया टाबर ने तो 5-7 किला लूण मिर्चा बाळ दे के मारा गीगा ने निजर लागी वेला। हैं? ज्यों ही मोटो वे, 20 मिनखां मूंडागे हाथा जोड़ी कर टाबर रो हगाई हगपण करे, 20 लाख रुपया लगाई के डीजे बरबूटिया बजाई बीने पणावे। और 2 महीना कोन वेर माँ बाप बीने खारा लागने ढूक गया। कोई पूछे रे आजकल यूं उमनो दुमनो कीकर रेवे? के म्हारी माँ रे बींदणी रे तो बणे ही कोई नी। अरे हुयो कांई? माँ आखो दिन गांगरा घणा करे। अरे बेटे रा बाप, 25 बर हुयो जणे तो माँ गांगरा करती कोनी, आज थारे बींदणी लारे आवता ही माँ बाप गांगरा करे। चाहे एक बेटो वो, बींदणी ने ले न्यारो हो जाई और माँ बाप रो बुढ़ापो बिगड़ जाई। संसार में बेटो हुयो श्रवण कुमार जेड़ो, जको आपरे माँ बाप रे खातर लुगाई ने छोड़ दी और ई कलयुग में लोग आपरे लुगाई रे खातर माँ बाप ने छोड़ दिया। कवि लोग लिखियो कि जे जमारो हुधारणो चावे, थारो लोक हुधारणो चावे, तो एक भजन में महात्मा लिखियो, म्हारी बात अच्छी लागे तो ताली बजाईजो। अरे लोक ने परलोक सुधर जा, लोक ने परलोक सुधर जा, तू कर ले काम भलाई को। अरे माँ बापां री सेवा कर ले, मत बण दास लुगाई को। माँ बापां री सेवा कर ले, मत बण दास लुगाई को। सजनो, बूढ़ा हुआ नी जिण दिन और अपणा टाबर अपणे हाथे एड़ी करी ने बिण दिन ध्यान पड़ी रे के बेटा रो दर्द कांई वे, बुढ़ापा रो दुख कांई वे। एक माँ कियो, बेटा, तू छोटोक हो, मैं 50 रुपया री मजूरी करती, लेकिन थने कदी भूखो कोनी राख्यो। हव होरा री गालियां सुणी, लेकिन थने कोनी रोवण दियो। म्हारो घर रो हगलो काम बिगाड़ दियो, लेकिन बेटा थने गोदियां में राख्यो। मैं खुद आलेड़ा में होवती, थने हुका में हुलावती, म्हारा ए दिन आया, तू मने छोड़ न्यारो वेगो। माँ लिखियो, आला में सूती रे बेटा, आला में सूती रे बेटा, सुका में थने सुलायो। अरे सारा घर का काम छोड़िया, थने कदे नहीं रुलायो। मैं सारा घर का काम छोड़िया, थने कदे नहीं रुलायो। अरे लूण मिर्च सूं मैं रोटी खाता, लूण मिर्च सूं मैं रोटी खाता, थने पायो दूध मलाई को। अरे माँ बापां री सेवा कर ले, मत बण दास लुगाई को। एक बाप कियो, बेटा, म्हारे कने 5 रुपया कोनी हा, थारो ब्याव करियो, जणा म्हारी जमीन अडाणे रख थारो ब्याव करियो। और मने आ आस ही म्हारो बेटो बहू घरे आई, हुक रा दिन आ जाई, म्हारो बुढ़ापो यूं हुधर जाई, म्हारो बेटो कठी 2 रुपया कमाई जणा मैं होरा हो जावां। लेकिन मने आ ठा हुती म्हारा बुढ़ापा में थू ए खेल करी तो मैं 20 लाख रो लेणो कर थारो क्यों ब्याव करतो। लिखियो बेटा, जद तू बेटा मोटो होयो, जद तू बेटा मोटो होयो, मने आस बंधी दुख कट जासी। अरे एड़ी तो नहीं जाणी बेटा, पल में न्यारो हो जासी। एड़ी तो नहीं जाणी म्हारा बेटा, पल में न्यारो हो जासी। एड़ी बात मैं पहली जाणता, एड़ी बात मैं पहली जाणता, करता नी काम सगाई को। अरे माँ बापां री सेवा कर ले, मत बण दास लुगाई को। एक बार दोनों हाथ ऊंचा कर आपरे माता पिता री जय बोलोला। बोलिए माता पिता गुरुदेव की। तेजाजी महाराज रो जागरण है। तेजाजी महाराज रो इतिहास भी आप लोगां ने ध्यान है। शॉर्ट में आपने बात बताऊंला। कोई लोग किया करे तेजाजी महाराज रे छत्री क्यों लागे, कोई किया करे कुंवर क्यों लागे। पहली री टेम में जको धर्म री रक्षा करतो, हाथा में भाला तलवारां राखतो, झगड़े जावणो काळजो राखतो, बीरे आगे छत्री लागतो, कुंवर राखतो, जको जागीरी राखतो। तेजाजी महाराज रे परिवार में उदयपाल जी धोळिया विया, जका खरनाळ हमेत 25 गांवां री जागीरदारी राखी। 25 गांवां माथे बांरी जागीरदारी ही, जणा बांरे आगे परिवार रे कुंवर लागतो। तेजाजी महाराज कम उम्र में परणीजिया, जोध जवान विया, बेलिया ले खेत गया, और भाभी भातो लेर मोड़ो आई। तो तेजोजी महाराज भाभी ने ओळबा दिया, भाभी औरां री भतवारियां पाछी घरे गी र थे इता मोड़ा आया। कियो देवर जी, घर में काम घणो। कियो भाभी, इतो काई काम? केवण ने लागा। मण पीस्यो मण पोयो कंवर तेजा ओ। मण पीस्यो मण पोयो कंवर तेजा ओ। मण रो रांध्यो रे खाटो खीचड़ो। दौड़ी आई लार की लार लोड़्या देवर ओ। दौड़ी आई लार की लार लोड़्या देवर ओ। म्हारा नान्या ने छोड़्यो हींडे रोवतो। ए लाल जी, म्हारा रोवतो छोड़ आई टाबरिया ने। कियो भाभी, तो थे मोड़ा घणा आया। कियो देवर जी, इता ही ऊना ऊना फलका भावे तो थारी लुगाई ने लियाऊं। तेजोजी महाराज बाळपणे परणीज्या, ठा कोनी। कियो ए भाभी, म्हारो ब्याव म्हारो सासरो। कियो आपरी माजी ने जाय पूछो। तो तेजाजी महाराज बेलियां ने छोड़ घरां गया। माँ ने कियो, माँ, म्हारो कठे ब्याव करियो, अतो पतो बता। कियो बेटा, पुराणी बातां भूल, थारे हुयो काई? कियो मने भाभी परणी रा कड़वा बोल बोलिया और रोटी जीमूला तो लुगाई रे हाथ री जीमूला, नी है भूखो रह जाऊंला, मैं वचन दे दिया। कियो बेटा, गेली बातां मत कर। भाभी आई, कियो देवर जी, गलती वेगी म्हारी, माफ कराओ और ओ हठ छोड़ो। कियो भाभी, धोळियो मुंडो वचन निकाल दिया जका पाछा नहीं फेरे, चाहे भूखा रहणा कबूल। जोशी जी ने बुलाई, टीपणा दिखाया। जोशी जी कियो, सूरा, मने थारी मौत दिखे, धोळी देवळी दिखे, सासरे मती जावो। सूरो कियो, सूर ने देखे टीपणो, वार ने देखे सूर, अरे मरणे ने मंगल गिणे जारे मुख पे बरसे नूर। मैं धोळिया रो जायो हूँ पंडित जी, मैं मुहूर्त में विश्वास कोनी करूँ, मैं तलवार और भाला माथे विश्वास करूँ। सूरो रवाना वेगो, खोटा खोटा सुगन विया, बळीता रा गाडा मिलिया, खाली भांडे पणियारिया मिली, खुटा जटा नारिया मिली, लेकिन सूरो पूठ नहीं फेरी। सासरे गया, सासू कड़वा बोल बोलिया, कुण आया काळा रा खायोड़ा, चूंगता भिड़काया बाळक बाछड़ा। तेजाजी महाराज लीलण पाछी गेर ली, रवाना वेगा। पेमल परणिया ने मनाया, हे पतिदेव, लेवण ने मने आया और माजी गलत बोल दिया तो बाने माफ करो। सजनो, तेजाजी महाराज ने क्यों मनावां? आपरी गोरी ने लावणे गया, 5 मिनट रो मिलणो कोनी कियो। और मंझ अंधारी रात रे मांयने लाछा गुजरी रोती आई, जीजाजी, म्हारी गायां चोर लेगा अर म्हारी बारां चढ़ो। सजनो, आज की सच्चाई, आधी रात रा माँ बेटा ने कह दियो वे नी, बेटा, थारो काको रेलवे स्टेशन माथे उतरियो ने पाळो आवे, हिया मर जाए लिया बीने। तो जागतो वे तो उनी व्हाट्सएप चलाई फोन में, तो बीने ऊंधो रख दे, बींदणी ने कह दे के भाई केवे नी, तो कह दी, तो नींद गली गेरी आयोड़ी है। आगो पाछो कोनी वे। लेकिन वो सूरो पर झगड़ो झेल गायां री बारां रवाना वेगो। बीचे काळो नाग जळतो देख्यो, भाला रा फटकारों बारे काढ़ियो, नाग गळे पड़गो। हे सूरा, आज मैं भगवान गळे जावतो, म्हारी मोक्ष वेती, तू मने बचाए, गुनाह करियो, थने डस ने बदलो लेऊंला। कियो रे बासक राजा, करता भलाई ओगण मान्यो, थारी लाखीणी मैं जान बचाई। कियो नहीं सूरा, थने डस ने बदलो लेऊंला, तू खोटो काम कियो। तेजोजी महाराज कियो, नाग राजा, डसणो वे तो पहली गाय माता री रक्षा करूं, पाछो आई थारी बम्बी बेर चुकाई देऊं। कियो रे मौत रे हामो पाछो कोई आयो? तेजाजी महाराज कियो, नाग राजा, ई चांद और खांडिया खेजड़ा री साख दी रहूं, जे जाटणी रो जायो हूं, थारी बम्बी आने बेर चुकाऊंला। कियो जा सूरा, झगड़ा में थारी जीत वेला। सैकड़ों चोरां ऊं सूरो अकेलो लड़तो वो, तन तन में घाव ऊगा, गाय माता री रक्षा कर, लाछा गुजरी ने गायां संभाल, पाछा बचना रे बांध्योड़ा बम्बी गया। लोग उधार रुपया दियोड़ो वे नी मुंडो फेर ले। लेकिन सूरो बम्बी जाई नाग ने हेलो पाड़ियो। अरे सूता कांई हो सुख भरी नींद बासक राजा वो। सूता कांई हो सुख भरी नींद बासक राजा वो। अरे बारे तो घूमे रे बेटो जाट को। हे नाग राजा, मैं म्हारो वचन पूरो कियो, थे थारो वचन पूरो करो। नाग देवता रे पगां नीचूं जमीन निकळ गी रे, धरती माथे एड़ा सूरा जका मौत ने गळे लगावने पाछा बम्बी आया। कियो जा सूरा, थारी जिंदगी री मौजां माण, थारे जेड़ा सूरा ने डस लियो तो भगवान ने कांई मुंडो बताऊंला। कियो नाग राजा, मने वचन चूक मती करो, मने वचन चूक कर दियो तो म्हारा कुळ माथे दागो लाग जावेला के धोळिया रो जायो पाछो बम्बी कोनी गयो, आपने डसणो पड़ेला। नाग राजा लाखों बहाना बणावे, मैं थने नहीं डसूं। थे घरां जाओ, जिंदगी री मौजां माणो। तेजाजी महाराज केवणे लागा, नाग राजा, तेजो काची माटी रो बण्योड़ो कोनी, आपने वचन पूरो करणो पड़ेला। नाग राजा बहाना बणावे, थारा तन तन में लोही टपके, तने कठे डसूं? कंवारी काया वे, कंवारी जागा वे तो काळो डसे। तेजोजी महाराज केवणे लागा, म्हारी जीभड़लियां डंक भरो बासक राजा, म्हारे लीलण रे हाने घालो बेसणो। नहीं माने तेजाजी महाराज तो भादवा सुदी दसम रे दिन लीलण रे हाने बेसणो घाल और नाग राजा तेजाजी महाराज री जीभियां डस जावे। कने आसू देवासी एवड़ चारतो वे। तेजाजी महाराज आसू ने हेलो पाड़े, आसू, म्हारा दो हमचार सासरा में केजे, म्हारो मोळियो लिजाई म्हारी गोरी पेमल ने दीजे और म्हारी सासू ने म्हारा राम जवार्या कीजे के थू मने जका वचन बोलिया के कुण आयो काळा रा खायोड़ो जको काळो मने डसगो, म्हारा सासू ने प्रणाम कीजे। समाचार केई तेजोजी महाराज मात्र 30 बर री उम्र में ई लोक हूं परलोक में गमन कर जावे, संसार में अमर नाव कर जावे। सजनो, कीर्ति कीरी गाईजे, आदर्श कीने मानीजे, जको संसार में कोई एड़ो नाव करे, जको दुनिया नी कर सके। उम्र तो 30 बर री अपणी वेला। मैं रात प्रोग्राम करने गियोड़ा हरसोर, बहुत बढ़िया शानदार मिंदर आप देखियो होला हरसोर को। बठे तेजा बाबा रो जागरण करने गया और रात री 1 बजे म्हे लोग तो भजन गाव्या और लोग कोई भाविक आया उणां बांरी बोलेरो कैंपर उठार लेगा। भाई 30 बर रा तेजोजी महाराज 30 बर री उम्र में अमर नाम कर दियो और आपणा 30 बर री उम्र रा लोग के तो ट्रांसफार्मर री केबलां चोरी के मोटरसाइकिल छोड़ जागरण में बीरो पेट्रोल काढ़ ले। हैं? और तेजा बाबा री कृपा हुई के बीने जका बोलेरो कैंपर ने चोरी कर छोड़ गया, बा 20 किलोमीटर आगे बंद होगी और आज सुबह पाछो न्यूज आयगी के बे पकड़ीज गया। तो तेजाजी महाराज रो आशीर्वाद जको हाचा मन ऊं धावे बीं रे माथे बण्योड़ो रेवे। ओ इतो इतिहास आप सब सुण्यो वोला, लेकिन तेजाजी महाराज रे आगे सत्यवादी लागे। सत्यवादी सजनो दो ही लोगां रे लागो, के तो सत्यवादी राजा हरिचंद के सत्यवादी वीर तेजाजी महाराज। तेजाजी महाराज जी आपरा प्राण त्यागे, आसू देवासी मोळियो लिजाई पेमल ने देवे और पेमल रोता रोता सापरी बम्बी आवे और तेजाजी महाराज ने देह ने देख और सूरज भगवान नूं अरदास करे, हे धणी, मैं म्हारा पति सवाय कोई री सुरता नहीं देखी और म्हामें सत वे तो हे सूर्य देव, मने पति रे चरणां में जगह दे दे, सरगां में म्हारा मिलणा कर ले। सूर्य देवता अग्नि प्रगट करे और पेमल सती माता बठे सती हो जावे। पहलो जीव तेजाजी रे लारे सती हुयो पेमल माता। ई दृश्य ने देखियो, काळो नाग आंख्यां मूं आंसू पड़े रे, जीवन में खोटा काम घणा ही किया, लेकिन ई सूरा ने डस्या री रे लारे आ कन्या सती वेगी। भगवान ने कांई मुंडो बतावांला, हात जन्म तांई आपां आपणो पाप नी छुपा सकांला। रोतो रोतो नाग देवता बठे प्राण त्याग देवे। तेजाजी रे लारे दो जीव सती वेगा सजनो। तेजाजी री घोड़ी रोती रोती सुरसारा री कांकड़ ऊं पाछी खरनाळ आवे। तो तेजाजी महाराज रा छोटा भाई आ बूंगरी बाई। 11-12 बरी बांरी उम्र ही। खरनाल ऊं उगुणी साइड में बांरो खेत पड़तो। खेत रो नाम हो बाछुंडियो खेत। जठे बूंगरी बाई और बूंगरी बाई रा एक सहेली हा, भीलां री बायली, दोनों ही बेनड़ियां आपस में छोटा-छोटा बाछड़ा वे गायां रा, बे चरावे। तो बूंगरी बाई ने कोड हो, म्हारो बीरो गियो भाभी ने लेवण माते, लीलण घोड़ी और म्हारो बीरो और भाभी आई। तो बी बाछुंडिया खेत में बाछड़ा चरावे, अड़नूं लीलण घोड़ी उगुणी कांकड़ ऊं दौड़ती खरनाल में दौड़े तो खेत में आई ऊभी रेवे। तो बूंगरी बाई विचार करियो रे म्हारा बीरो न भाभी पाळा आवता वेला, आ लीलणी धके बधाई लेवणे वाते आई वेला के पेमल ने लेर तेजाजी आयगा। तो बूंगरी बाई ने घणो कोड हो बीरा भाभी रो, आडी कांकड़ दौड़िया जाई लीलण ने गळे लगाई कियो, ए लीलण, तू अकेली कीकर आई, म्हारो बीरो कठे, म्हारी भाभी कठे? लीलण रे मुंडा ऊं सजनो बोल नी छूटा। बूंगरी बाई केवणे लागा, लीलणी बोले क्यूं नी, म्हारो बीरो कठे? तो लीलण री आंख्यां मूं आंसुआं री लड़ छूटगी, लीलण रोवणे लागी। अये लीलणी रोवे क्यूं, म्हारो बीरो कठे, म्हारी भाभी कठे? लीलण रोती रोती दो शब्द मुंडा ऊं किया, ओ बूंगरी बाई, बीरो सांप री बम्बी काम आईगो और थारा भाभी बीरा लारे सती वेगा। इतो कहता ही बूंगरी बाई तळाची खाई हेठा पड़गा। अरे लीलण, मैं म्हारा बीरा री सूरत देख्या बिना पाणी कोनी पीऊं, मैं संसार में जीवती कीकर रहूंला? रोता रोता बूंगरी बाई धरती माता ने अरदास करी, हे माता, थामें सत वे तो थारा चरणां में जगह दे दे, मने बीरा बिना संसार में नहीं जीवणो। ज्यूं सीता माता धरती फाट सती विया, ज्यूं बूंगरी बाई धरती फाटी र बीं में समाईगा, तेजाजी महाराज रे लारे तीसरो जीव सती वेगो। ई दृश्य ने देखियो, बा भीलां री बाई हाथे बाछड़ा चराती, बा कियो रे म्हारी बेनड़ी नी रिया, म्हारा तेजाजी नी रिया संसार में, तो मैं जीर कांई न्याल करूं। बाई रोती रोती बठे आपरा प्राण त्याग दिया। तेजाजी लारे चौथो जीव सती वियो। आप कणाई खरनाल जाओ तो बूंगरी बाई रे जोड़े जोड़े बा भीलां री बाई सती वी, बीरो भी मंदिर बणियोड़ो। चार जीव सती वेगा। अड़नूं तेजाजी री घोड़ी लीलण रोती रोती घरां जाई, मां ने साचोड़ा समाचार केई और गांव रे तालाब माथे जाई और तेजाजी री घोड़ी लीलण भी आपरा प्राण त्याग दिया। पांच जीव, एड़ो संसार में पहलो सुरो वियो जका रे लारे पांच जीव प्राण त्याग दिया। उनकी कीरत गाई जाती है सज्जनों, जिनको इतिहास पता होता वो महापुरुषों की कदर करते हैं। जका ने इतिहास ध्यान नी वे नी, बे गावे तेजाजी रा मेळा में जानुड़ी हेला मारे। क्यों तेजाजी इताक लागा थाने तो? कोई मासी रे बेटो भाई थोड़ी हो तेजाजी। संसार में अमर नाम करगो। लोगां ने गांव में कोनी जाणे, लेकिन एड़ो सुरो वियो जका री गांव गांव, घर घर, घर घर देवली पूजीजगी। एक बार बड़ा सच्चा प्रेम ऊं दोनों हाथ ऊंचा कर तेजाजी महाराज री जोरदार जय बोलोला। बोले सत्यवादी वीर तेजाजी महाराज की। मंच पर निवेदन करूंगा मैं भाई प्रेम मंडा और भंवर जी लेघा। और म्हारे भंवर जी लेघा नागौर RJ 21, ओ मूछां रे ताव दियोड़ो, चूंदड़ी रो साफो, आ धोती और ओ कुर्तो, एक बार जोरदार ताली। और ओ कुर्तो हाची बात कहूं तो भंवर जी रो ही है। एक बार सजनो कहीं कोई भाई रो मुकलावो आईगो, तो दो चार दोस्त था, कियो रे भाई आज कांई उमनो दुमनो घणो? कियो भाई म्हारो मुकलो लेवण जावणो, एकलो आदमी हो। कियो म्हे दोस्त कांई काम रा, हाथे हाल जावां। कियो रे हां रा, म्हे भूंडो नी लगाओ जण हाथे हाल जाओ। कियो गेला हुया, हां रा म्हे हुपारियां न चॉकलेटां न म्हे ईज लेन आला म्हारा खर्च हूं, म्हारा जेड़ा दोस्त भळे मिलेला कोनी। तो पांचों ई आदमी बी भाई रो मुकलावो लेवण ने भीर वेगा। अबे बींद बणन जावे हारे जणा गाबा ही नया फेर जावे। तो भाई हगली ड्रेस चोला न पजामा नया कर हारे गियो। जो पैदली और तो कीं व्यवस्था ही कोनी, मोटरसाइकिल आली पाणो ही जाणो पड़तो, तो 5-7 किलोमीटर आगो गांव हो। तो कठूं बाड़ बावळिया कनूं निकलिया तो बी पावणा रो बींद रो चोळो फाटगो। अब चोळो फाटगो जण कियो रे डो भूंडा लागा के चोळो फाटोड़ो न के पावणा तो हाव तोटा ही लाई है। एक दोस्त कियो म्हारे नवो ही लायोड़ो चोळो दसेक दिन हुया, म्हालो थूं फेर ले, थालो फाटोड़ो मने दे दे, क्यों पड़कंदिया रे फाटा तूटा चले, पावणा रे फाटा तूटा चले कोनी। वो कियो भाई दोस्त तो वे जण एड़ो वे। दोस्त आलो चोळो वो बींद फेर लियो और बींद आलो दोस्त फेर लियो। गांव में ज्यूं ही बड़िया, एसंदा आदमी दीखिया अर पांच हात बूढ़िया बुजुर्ग लोग बैठा चांतरी माथे। कियो रे भाई किया गांव रा हो? कियो गांव तो म्हारो फलाणो है सा। कियो आगे ही जाओ, कियो फलाण जी रे पावणा आया। पावणा रो केवे जण गांव में पूछे कि पावणा किया है? एक डोकरो कियो पावणा किया है? पावणा तो बोलिया कोनी, वो चोळो दियो जो के पावणा तो ए ही है, पण वो चोळो म्हारो है। कियो थारो माथो खराब हुई गयो रे, मिनखां में इज्जत खराब कर दी, कठे केवणो अड़ाओ चोळो म्हारो है। पावणा ए तो कह दे। तो कियो अब कोनी बोलूं सा। धकली गली में गया, कियो भाई एसंदा आदमी लागो, ही जाओ, कठूं आया? कियो फलाणो गांव है सा। कियो आगे, कियो फलाण जी रे पावणा आया। कि एक बूढ़ियो भळे पूछ्यो, कियो भाई पावणा किया है? पावणा बोलिया कोनी, जका ऊं पहली वो भाई बोलगो, कियो पावणा तो ए ही है, चोळो यांरो ही है के। वो भळे मांयने पड़ियो और कियो तने थोड़ी घणी शर्म हो कोनी आवे, केवा तो केवे एणो है न कणे के म्हारो है न। वो कियो अब कोनी केऊं सा, गलती वेगी। धकली गली में बड़िया, कियो भाई सा कियो गांव? कियो गांव तो फलाणो। कियो आगे, कियो फलाण जी रे पावणा आया। कियो पावणो कियो है?